ब्रेक के बाद स्वागत हे आप मन के खबर छत्तीसा म। अउ अभी एक बड़े खबर आए हे धमतरी जिला ले। धमतरी म एक गोदाम म रखे शराब जब्त होए हे। आप मन ला अभी के बड़े खबर बतात हन, गोदाम म रखे अवैध शराब पकड़ा हे। ये अवैध शराब होए के मामला ला भाजपा ह लगातार उठात रहिस हे। अही कड़ी म 2 दिन ले भाजपा नेता मन धरना घलोक दे रहिस। दारू पकड़ाए के मामला म आरोपी ह स्वयं थाना म आके आत्मसमर्पण करे हे। उहें प्रशासन ह ताला टोर के 1800 पौवा अंग्रेजी शराब जब्त करिस। धमतरी ले बड़े खबर बतात हन आप मन ला। भाजपा नेता मन पाछू 2 दिन ले अवैध शराब होए के धरना म बइठे रहिसे। अउ अही मामला ला लेके अब प्रशासन जागिस, ओखर बाद ताला टोर के 1800 पौवा जब्त करे हे। अही कड़ी म स्वयं आरोपी ह थाना म आत्मसमर्पण कर दिए हे। आप मन ला खबर बताथन धमतरी के, धमतरी के गोदाम म अवैध शराब पकड़े गइस। वही अवैध शराब के मामला म ज्यादा जानकारी बर हमर डिजिटल रिपोर्टर चंद्र प्रकाश सिन्हा धमतरी ले हमर से जुड़त हे, जानबो का हे पूरा मामला। चंद्र प्रकाश सिन्हा जी, गोदाम म अभी दारू पकड़ा हे, कहाँ के दारू हे, का हे पूरा मामला? जी नीरज जी, आप मन ला बता दूं, ये चुनाव के पहली 20 तारीख के जो भाजपा विधायक रंजना डिपेन साहू और भाजपाई मन ला ये जानकारी होइस कि एक इंडेन गैस के पीछे एक गोदाम है, जहां अवैध शराब जो है के जखीरा वहां रखे गए है और ये जो शराब ला चुनाव ला प्रभावित करे बर, मतदाता मन ला रिझाए बर कुछ तथाकथित पार्टी के द्वारा ये ला मतदाता ला रिझाए बर रखे गए है। जैसे ये मामला की जानकारी धमतरी के जो है विधायक रंजना डिपेन साहू ले पता चलिस, तो अपन जम्मो कार्यकर्ता मन के साथ में वो गोदाम में पहुंच के एसडीएम निर्वाचन आयोग ला जो है एकर सूचना दीस कि यहाँ जो है अवैध शराब रखे गए है, एकर ऊपर तत्काल कार्रवाई करो। लेकिन जब वहाँ तहसीलदार, एसडीएम वहाँ पहुंचिस, पुलिस बल भी पहुंचिस, लेकिन कार्रवाई करे के बजाय वहाँ केवल ताला सील करे गिस और कार्रवाई नहीं करे गिस। कार्रवाई के लिए बोलिस कि जो है लॉ एंड ऑर्डर के मामला है, एकर लिए जब तक न्यायालय से आदेश नहीं आही, तब तक हमन ये ताला ला नहीं तोड़ सकन। तो वहाँ धमतरी विधायक रंजना डिपेन साहू अउ भाजपा के जम्मो कार्यकर्ता मन ह ताला तोड़ के कार्रवाई के मांग करे बर अड़ गए अउ धरना में बैठ गए रहिसे। तो जब ये कार्रवाई नहीं होए ले, चुनाव के बाद 21 तारीख के नगर निगम के चुनाव होइसे, चुनाव के बाद संध्या में ये जो है तहसीलदार ले मन ह तहसीलदार एसडीएम के पास में ज्ञापन सौंपिस और एसडीएम ला अवगत करिस कि जब भी एमे कार्रवाई करे जाही, भाजपा के जो जिम्मेदार जनप्रतिनिधि ला बुला के ताला तोड़े जाही और कार्रवाई करे। तो जैसे मन धरना समाप्त करिस, एक जो है कोई धमतरी के रत्नाबांधा निवासी दयाशंकर तिवारी जो है थाना सिटी कोतवाली में जाके अपन आप ला सरेंडर करिस, ओकर कर ले वो चाबी ला लेके वहाँ जो एक गोदाम है, इंडेन गैस के पीछे एक गोदाम है, जहाँ भाजपा कार्यकर्ता मन धरना प्रदर्शन करे रहिसे, वो गोदाम के ताला तोड़ के कार्रवाई के मांग करत रहिसे, वही गोदाम ले ताला खोल के जो है 1800 पौवा अंग्रेजी शराब ला जो है जब्त करे गए है। और ये में जो है एक आरोपी से भी पूछताछ जारी हवे। जी नीरज। सिन्हा जी, अभी चुनाव चलत रहिसे, तो का लगथे, अतना देरी काबर होइस? जबकि भाजपा नेता मन तो धरना प्रदर्शन करतेच रहिसे अउ सामने ये सब चीज होवत रहिसे, तो प्रशासन ह आखिर अतका देरी काहे लगाइसे मामला म? प्रशासन के कहना रहिस कि लॉ एंड ऑर्डर के मामला है, जब तक न्यायालय से आदेश नहीं आही, हमन ह एमे कार्रवाई नहीं कर सकन। लेकिन भाजपा कार्यकर्ता और विधायक के द्वारा लगातार ये मांग करत रहिसे कि जो है यहाँ अवैध शराब रखे गए है, ओमन ला भी ये शंका रहिस कि निश्चित तौर पे कहीं न कहीं चुनाव प्रभावित करे बर कुछ पार्टी के द्वारा यहाँ शराब रखे गए है। लेकिन लॉ एंड ऑर्डर के मामला होए के कारण जिला प्रशासन भी जो है जब तक न्यायालय के आदेश के इंतजार में रहिन हवे। जी नीरज जी। सिन्हा जी, एक बात अउ जानबो कि आखिर ये शराब काखर हे? कुछ नाम पता चलिस का एखर? जैसे अभी एक आरोपी भी पकड़ा है, बतात हा आप मन, तो आखिर दारू काखर हे? ये अभी जो मामला अभी निकल के जो सामने आथे नीरज जी कि एक जो आरोपी है, दयानंद तिवारी, जेन अपन आप ला जाके सरेंडर करे हे, अउ वो ह वो शराब ला अपन बतावत हे। कोई पार्टी के नाम अभी सामने नहीं आवत हे, ना कोनो व्यक्ति के नाम सामने नहीं आहे। वो जो वहाँ चौकीदार करने वाला है कि जो दयाशंकर तिवारी, वो अपन ऊपर ये आरोप ला लेके अपन आप ला सिटी कोतवाली में सरेंडर करे हे। अउ ये शराब ला कोई पार्टी के नाम ना लेके अपन ऊपर लेवत हे बात ला। चंद्रप्रकाश सिन्हा जी, ये तमाम जानकारी बर धन्यवाद आप मन के। अउ कुछ खबर म फेर जुड़बो आप मन संग। जी। त ये रिहिसे धमतरी खबर, जिहां एक गोदाम म 1800 पौवा दारू, अवैध शराब रिहिसे, ओला अब प्रशासन ह पकड़ लिए हे। अउ अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लिए के। ब्रेक के बाद फिर मिलबो, आप मन कहूँ जाओ झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।